अब देखो भीड़ आप। खतरनाक। लेकिन मैं ना अपन मम्मी या मौसी या कोई ला लेके नहीं आया हूँ, काबर कि ना मोर पास है जादुई शक्ति वाला अलादीन के चिराग। कोन है बताओ, दिखात हूँ अभी। बहुत ज्यादा जरूरी है भाई, अभी हमर मन के काम के समय चलत है, है ना जी? तो एकर वजह से। ये का है भाई? अरे मोर मुंह में का चल रहिस हे? का नहीं चल? नहीं बेबी, लिपस्टिक लटक गे से। और संगवारी हो, ये मोर नवा लुगरा है, जेला कहिथे डोला, डोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय व्लॉग्स में। संगवारी हो, बहुत झन मन के प्रश्न रहिस हे, क्वेश्चन रहिस हे, बहुत झन मन मोला बोलत रहिस हे कि दीदी ते अपन मइके नहीं जात हस तीजा मनाए बर, अपन मइके नहीं जात हस तीजा मनाए बर। त संगवारी हो, फाइनली आप मन के अतका फोर्स भरे मैसेज कमेंट आत रहिस करके मैं जात हूँ तीजा मनाए बर, वरना मोला अतका अच्छा किस्मत से अतका अच्छा ससुराल मिले है ना कि मन नहीं करे अपन ससुराल ला छोड़ के कहूँ जाए के। लेकिन काय, मइके जाना भी जरूरी है। तीजा के उपवास ला मइके से ही रखते हैं, ये मइके वाला ही नेंग ए। और वैसे सच बताओ तो मैं मइके तो अपन आए दिन जातेच रहिथों, एकर वजह से मोला उतना ज्यादा फर्क नहीं पड़े कि नहीं मोला मइके जाना है, 15 दिन रहना है, ऐसे कोई वो नहीं लगे। एकर वजह से कि मोर डेली शूट रहिथे रायपुर में ही, तो मैं घूमत फिरत चल ही देता हूँ, एक राउंड मैं मार ही लेता हूँ। एकर वजह से मोला ओतका ज्यादा फर्क नहीं पड़े। जो दूर दूर रहिथे ना, जेन मन तिजहारिन मन, जे मन ला महीना में, 2 महीना में, 6 महीना में, साल भर में जाए बर मिलथे, ओकर मन में बहुत ज्यादा ओवर एक्साइटेड रहिथे ओमन कि नहीं यार तीजा जाना, तीजा जाना। मोर लिए तो दोनों एक नंबर है, मोर मइके भी एक नंबर है, मोर ससुराल भी एक नंबर है। तो मोला ना ज्यादा कोई डिफरेंस नहीं लगे कि नहीं मोला वहां जाऊं तो ये कर पाऊं, वो कर पाऊं। काबर कि मोर अतका अच्छा किस्मत कि मैं अपन ससुराल में जो करना है वो कर लेता हूँ। मोला साड़ी पहने, साड़ी पहन लेता हूँ, सूट पहने, सूट पहन लेता हूँ, जींस पहने, जींस पहन लेता हूँ। मतलब इतना अच्छा ससुराल मिले है मोला कि मैं का ही बताऊं, जतका भी तारीफ करो कम है। थू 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 थू, नजर ना लगे, है ना, ये तो नजर भी लग जाथे का है, तेकर वजह से करे हूँ। बाकी तो आप मन बहुत सपोर्ट करते हो, जो मोर सच्चा फैन फॉलोइंग है, ओमन तो एकदम दिल से सपोर्ट करते हैं। आप मन हर एक चीज ला देखना मोर पसंद करते हो। ससुराल के मन ला तो हर कोई ला देख चुके हो। अब मैं आप मन ला आज अपन व्लॉग में दिखाऊँ मइके में कौन कौन रहिथे, ठीक है। आप मन बहुत पूछो ना, मइके नहीं जाते। मैं बल्कि इतना वीडियो डालता हूँ यार, नाना के साथ डाले हूँ, मोर मम्मी के साथ डाले हूँ, अभी तीजा के लुगरा ले बर गए हूँ करके, ओकर बाद भी आप मन के ऐसे क्वेश्चन रहिथे कि दीदी ते मइके नहीं जास। मतलब मूर्ख वाला क्वेश्चन तो मत करे करो यार। कुछ मन ला बोलत हूँ मैं, हर कोई ला नहीं बोलत हूँ भाई। बहुत झन मन तो जानते हैं कि हाँ ये दीदी की मम्मी है, दीदी के सास है, दीदी के दादी सास है, दीदी की बड़ी मम्मी है, हर कोई जानत है। लेकिन मैं आप मन ला आ जाओ अच्छा से क्लियरली बताऊँ, तो आप मन मोर व्लॉग में कंटिन्यू बने रहो। और आप मन सोचत हो कि अतका सज धज के कहाँ जाते, तो मैं आप मन ला बता देता हूँ, अतका सज धज के तो मैं मइके बिल्कुल नहीं जाते हूँ। एक्चुअली मोर एक शूट है ज्वेलर्स के, तो शूट ला हमन कंप्लीट करबो और ओकर बाद में मैं जाहूँ मइके, और ये जाथे मोला मइके छोड़े बर। और ऐसे नहीं कि मइके छोड़े बर जाथे तो मैं ही बस रेडी हूँ, ये खुद भी बढ़िया से रेडी ना, पूरा आयरन वायरन वाले शर्ट पहने, वापस करवा आयरन, पापा आयरन कर दो, व्हाइट शर्ट पहन के जाहूँ छोड़े बर करके। छोड़े बर का जाही, मोर साथे रहिथे। नहीं रहा हूँ भाई। नहीं रहस का? कहाँ रहूँ? और वैसे भी वीडियो एडिट करना है, वाईफाई लगे यहाँ ससुराल में, मजबूरी है। दिक्कत हो जाथे। और वीडियो एडिट करना भी बहुत ज्यादा जरूरी है भाई, अभी हमर मन के काम के समय चलत है, है ना जी? तो एकर वजह से। ये का है भाई? अरे मोर मुंह में का चल रहिस हे? का नहीं चल? नहीं बेबी, लिपस्टिक लटक गे से। और संगवारी हो, ये मोर नवा लुगरा है, जेला कहिथे डोला, डोला, जो इति ओति डोला, वैसने वाला डोला है। तो एला कौन दे, मैं आप मन ला बता देता हूँ। जैसे आप मन ला मालूम है, मैं कोरबा गे रहे हूँ बड़ी मम्मी घर में, तो बड़ी मम्मी और ओकर बहू मन मोला मिलके दे है साड़ी ला, जेला मैं ना अभी सिलवा कि दीदी ते तीजा में साड़ी नहीं ले हस। हाँ, साड़ी 12 ठन ले, 12 ठन काला कहिथे, मामूली बात है का, 12 ठन साड़ी लेना। ओकर बाद साड़ी के अलावा और कोई सरप्राइज है, व्लॉग में बने रहो, दिखाऊं, मजा आई। ये दे सास बोलो, सास के कॉल भी आगे, देखो आप मन, विनीत मॉम्स कॉल आगे ना बेबी। और हमन पहुंच भी गए शूट वाले लोकेशन में। ये देखो, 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 क्या ये भूत है? चल संगवारी हो, तो अब उतरथन और शूट ला अपन हमन करबो अब चालू। और जल्दी जल्दी शूट कंप्लीट करे के बाद में काय मोला मैचिंग चूड़ी भी लेना है, मार्केट जाना है, तो लेके जाहूँ ओला में एला, ओला में एला, है ना ओला। और कैसे लगत हों संगवारी हो आज मैं, आप मन कमेंट करके जरूर बताओ। चलो। Thank you. चलो चलन बेबी। अरे मम्मी तोर के बाद मोर में कॉल करत हे। चल यार, उठा जल्दी। संगवारी हो, अभी हमन अंदर तो आ चुके हैं गणेश ज्वेलर्स में, लेकिन मैं आप मन ला का बतावं, अतेक ज्यादा भीड़ है ना यहाँ, काबर कि सब तीजहाइन मन आए हैं अपन अपन मइके, और सब अपन दाई बहिनी मन ला ना जिद करत हे कि चल मोला कुछ गला के दिला, कान के दिला, ऐसे करके जिद कर करके सब ला लेकर के आए देखो हैं। भीड़ आप। खतरनाक। लेकिन मैं ना अपन मम्मी या मौसी या कोई ला लेके नहीं आया हूँ, काबर कि ना मोर पास है जादुई शक्ति वाला अलादीन के चिराग। कौन है बताओ? दिखात हूँ अभी। टेन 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 टेन। तो मोला ये दिलाही। और का दिलाही अभी तक के हमन फिलहाल तो डिसाइड नहीं करे हन कि का लेने वाला है, लेकिन कुछ ना कुछ जरूर लेबो, है ना? शूट तो करबो ही हो, तो शूट तो करथन हमन, लेकिन कुछ ना कुछ तो गिफ्ट बनथे ना, काबर कि तीजा है, पूरा 24 घंटा निर्जला उपास रखूं एकर बर। ओकरे सेती। ओकरे सेती। ओकर बदला में। वसूलत हंव। तो कौन कौन ऐसे अपन पति से, अपन मइके से कुछ कहीं खरीदे हो, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ, ठीक है? और मैं फिलहाल वेट करत हूँ कि मोर बारी कब आए, अभी तक के आए नहीं। तो संगवारी हो, फाइनली मोर जो तीजा वाले गिफ्ट रहिस हे, वो मैं लेके, मतलब लेके नहीं, मतलब ले चुके हन। और काला ले हन, वो चीज थोड़ा सरप्राइज है। ये वाले व्लॉग में तो मैं आप मन ला नहीं बताने वाली हूँ। एकर बर आप मन ला देखे बर पड़ी कल के व्लॉग, काबर कि कल के व्लॉग में मैं करहूँ वो चीज रिवील, है कि नहीं? और शॉर्ट्स भी बनाबो हमन ओकर, यूट्यूब में, इंस्टाग्राम में, सब में डालबो, तो बहुत मजा आने वाला है। त का दिला है, आप मन गेस करके बताओ। कान के होही, कंगन होही, बाली होही, या गला के सेट है, ये का हो सकथे? आप मन गेस करके बताओ। और जेकर ज्यादा सही कमेंट होही ना, वो मन ला मैं कुछ ना कुछ इनाम दूहूँ। चलो ठीक है, तो आप मन जल्दी जल्दी कमेंट करो कि का चीज है मोला दिलाए बोली। मैं गाड़ी के मारे मर जाथन रे। बाकी अभी लगे गया। अरे नहीं बोलिस कुछ। नहीं बोला कुछ। देखत नहीं कि मोला करके नहीं बोला, बस भरते हो ना। ले चल ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन जाथन मम्मी के घर। मम्मी घर से जाए के पहली हमन कुछ खाबो, काबर कि बहुत ज्यादा भूख लगत है। 3-4 घंटा से मतलब इतना ज्यादा 4 घंटा से हमन ना श्री बालाजी कहात हे यार, श्री बालाजी से के याद आथे। गणेश ज्वेलर्स में रहे बहुत टाइम से, 4 घंटा हो गए, और भूख के मारे एकदम हलाकान हो गए, एकदम लमसम भूख लगत हे। चलो फिर चलथन। दिखा, तोर मेहंदी लग गे? ये लग गे मोर मेहंदी। वाह, अच्छा लगत तोर मेहंदी। संगवारी हो, आप मन लगवाए हो कि नहीं लगवाए हो अपन सजना के नाम के मेहंदी, कमेंट करके जरूर बताओ। मैं आ चुके हूँ अपन मइके, और मइके से ने अभी एती सदर बाजार साइड आए रहे हूँ मेहंदी लगवाए बर, और काफी जल्दी लगाए हैं और बहुत अच्छा लगा है। ये वाला मोला पक्का पसंद नहीं आए, ये वाला ज्यादा अच्छा है। एक ही झन लगाए, ये तीन ला, ये वाली अलग अलग लगथे का कि एक ही लगाथे? दू झन अलग अलग। एकर मोला पसंद नहीं आइस तो मैं बोला दीदी ते मत लगा, ये वाली लगाही, एकर अच्छा लगा। थोड़ा आराम से, ते हड़बड़ात ज्यादा जो तो एके में गिंधोल डरबे लगत हे। गिंधोल डरहूँ, गिंधोल। चल बैठ जल्दी। चल जाबो फिर घर। हाँ। करू भात खाना है। ये संगवारी हो, आप मन खा डरे हो करू भात, काली उपास रही ना, कल एकदम हालत पस्त हो जाही। एकर वजह से आज लगवा डरे। अब जाथन हमन घरे, मोला छोड़ी, ओकर बाद जाही साकरा, है ना? त अपन आप ला दिखान बाबू। ओ कहाँ संगवारी हो, ये बोलत हे। अबे यार, आराम से भाई, कपड़ा में लगा डरबे बोला तो। संगवारी हो, मोला कहाथे कि कपड़ा से दूर रख दे, व्हाइट शर्ट है भैया, गंदा हो जी। रखने वाला पता है मोर तोर आदत। चल। नहीं लगा, चल, चला? हाँ। चल।